गामां के मजाक देखण आळां नै भी सारयां नै राम राम। राम राम बेबे। बताओ, क्या की बात है? बात बताऊं तने, कहानी सुना दूं आज। हाँ, सुना दे। अच्छा। बढ़िया सुनाइए। बढ़िया सुनाऊंगी, पहलड़ी है राजे महाराजा की। अच्छा। अच्छा। एक नगरी में एक राजा था वे, अच्छा। उसके सात लड़के थे। हाँ। और सातों ब्याह रखे। और जो सातवीं बहू थी ना, हाँ। वा भी सुंदर थी और नाम भी सुंदर था, उसने सारे सुंदर बहू कहा करदे। अच्छा। और तो फिर वह सातों लड़के जा हैं शिकार करण राज्यां के तो। हाँ। और माँ ने न्यू कह जा, माँ, इस सुंदर बहू का ध्यान रखिए। हाँ। अक सामण का महीना है, कदे या भी झूलण डगर जा, ये जाऊँ जब। और तो न्यू बोली, ना बेटा, ध्यान रखूंगी। वो सातों छह झूलण जा हैं, जब न्यू बोली के मन्ने भी जाण दे सासू माँ। न्यू बोली, आए न्यू नाट के तो गई है। फिर वो उनमें तो छह बोल पड़े हैं, अक म्हारी गेल के डर सै, चाल पड़ेगी। अच्छा, म्हारी गेल के डर सै, चाल पड़ेगी। तो बेबे, न्यू बेचारी डगर गी, डगर गी तो वो छह तो झूल ली। उस सातवीं का नंबर भी आया। तो वह न्यू न जा जब पड़का लाग गए, न्यू न जा जब झोटा पड़का लाग गए। और उस बन में एक बाबा तपै था, न्यू थोड़ी ही दूर। अच्छा। उस बाबा की नजर पड़ गई। अब न्यू देखो, ये पड़का क्यां का लाग गया है? तो बेबे वो बाबा आ गया, चील बन के आ गया। अच्छा। वो तो जमा ए ध्यान पर बैठा था रे। आ गया तो वो चील बन के ना पींग पर तै ले गया उसने। ले गया तो रह गई सारी लखंदी। यू के होया, इब क्यूकर घरां मुँह दिखावांगे, वो तो पहले में नाट के गए थे, वो तो हमने भी मारेंगे। बेचारी सारी रो पीट के ने और आगी घरां। आंदे वा सासू बोली, अक ए सुंदर बहू कित रहगी? एक बै तो बोली, आवै है, आवै है। फिर सासू भी टिकाई कित तै है, बता दो बेबे। पहले नाट के जा रहे। पहले में नाट के जा रहे, और सासू की जिम्मेवारी। सासू बोली, बेटी बता दो। बोला, न्यू अर न्यू बणी, हम तो छह झूल लिए थे। वा झूली जब एक बाबा तपै था, न्यू न जा जब पड़का लागे, न्यू न जा जब पड़का लागे। और चील बन के आया और उसने तो पींग पर तै ठा ले गया। अक हम तो आगे रो पीट के ने। तो बेबे सासू ने होगी चिंता, अक इब मेरे बेटे आवेंगे, देखे के कहेंगे। वो फिर सांझ हो है जब बेटे आ जाए। वो तो बड़दे ने बोले, माँ सुंदर बहू कित सै? कुआड़ तै न्यू बोली, बेटा अड़ै होगी, अड़ै होगी। राजा महाराजा के घर भी तो बड़े बड़े हुआ करते। तो न्यू बोले, ना माँ, वा तो जियां न जाए न्यू पड़का लग गए, तो बता दे सच्चाई। वो तो किते भी कोन्या घर में तो। न्यू बोली, बेटा न्यू अर न्यू बणी, हम तो नाट के गए थे ना। अक इन छवां ने भी हांगा कर लिया, और वा भी रह रह लागी करें। बालक थे भाई। अक भाई ले, इनकी गेल जा है के न्यू बेरा था। उन्हें तो भाई चील बन के न एक बाबा ठा ले गया। और वो बाबा उड़ै बन में तपै है। तो वे सातों चाल पड़े घोड़े पे। चाल पड़े तो बन में झुपड़ी तो पागी उनने। पागी तो बाबा जा रहा गाम में जयाणी मांगण। और वा उन्हें देख कर बोली, तुम कित आगे आड़ै, ये तो तुमने भी मारेगा सारयां ने, इसा बाबा है। तो न्यू बोले, तू घोड़े पर बैठ। वा बैठा ली वे घोड़े पर, बैठा ली तो वो तो आवै है गाम में तै। आवै है तो उसने किम्मे नहीं पाया। वो तो फिर चील बन के न, और वो जा लिए थे ना, उड़ै पहुंच गया। जुण से घोड़े पर वा बैठी थी ना, उस पर तो वा ठा ली। और वह सातों राजा के लड़के और वो सातों घोड़े पत्थर के बना दिए। फिर के था, उन्हें तो ले गया उल्टी, ले गया तो वो रानी और उनकी माँ बेबे देखें बाट, अक सातों बेटे जा रहे, कोई सा भी नहीं आया, सातों बेटे जा रहे। तो उनमें तो जो कई साल बीत गए, रो पीटेंगे बेचारी। जो बड्डी रानी थी, उसका आशा उम्मीद थी, उसका हो जा है लड़का। लड़का हो जा है तो वे बड़ी खुशी मनाई, वारिस हो गया इतनियां का एक तो। फिर वो लड़का हो जा है 12 साल का, और वो बाहर खेलण जा है, और एक लुगाई जा है पानी भरने, उसकी गेंद और उसकी टोकनी का जाके लाग जा है, और वा लुगाई जा है पड़ी, पड़ जा है तो वा लुगाई छूटदे न बोली, ए रे ढेड, न्यू जाइयो जो भी, तू भी ज्यूकर तेरे काके बाबू जा रहे। तो ये बोली हो ना, ये कसूत तो है। हाँ, बोलियां पे तो माणस मर जा है। तो वे घर आ गया, आ गया तो आण के ना अपनी दादी ने बोला, माँ, दादी, वा लुगाई मन्ने न्यू बोली, न्यू बता दे मेरे बाबू काके कित जा रहे हैं। बोली, बेटा के करेगा, बूझ के बालक सै, पढ़ लिख ले तू तो। फिर अपनी माँ ने सारियां ने, बे छोरे का तो चों नहीं पड़े ना, बता दो कित जा रहे हैं, कित जा रहे हैं। आखिर में उन्हें बतानी पड़ गई। बेटा, बालक जिद कर ले, बतानी जिद्दी कर ली, और वो राजा का लड़का। बतांदे बेबे, वो भी चाल पड़ा उसे टाइम। चाल पड़ा तो चालदे चालदे उसने भी बन में पहुंच गया। अंधेरी रात होगी। बन में एक राक्षस दाने की लड़की, अर वो दाना जा रहा बाहर अपने शिकार करण। वा दाने की लड़की उसने देख के न अर हंसर रोवे। तो वा न्यू बोली, अब तू न्यू बता, क्यों तो घोड़ा डाट के, अब तू न्यू बता, मन्ने क्यों तो रोई? अब पहले हंसी अर फिर तू रोई। अब मैं हंसी तो तेरे रूप ने देख के न, अब तू इतना सुंदर लड़का। और रोऊं हूँ न्यू, मेरा पिताजी है दाना, तन्ने आंदे खावेगा। अब फिर के मैं तन्ने बता दूं, दाना आ जा है इतने में। हाँ। तो दाना आ जा है तो न्यू कहे, बेटी, मन्ने तो मकारा हो माणस की, न 12 कोस की मकारा करे। और? और तो फिर न्यू बोली, पिताजी, आड़ा तो कोई नहीं, हाँ। मन्ने खा लो। न्यू बोली, आए बेटी, तन्ने क्यूकर खा लूं? हाँ। तू तो मन्ने पाल पोस के ओड़ कर रखी, तेरी तो शादी करूंगा। हाँ। बहुत सुंदर राजकुमार का लड़का देख रखा है मन्ने। राजा का लड़का, राजा का, तो उसके साथ तेरी शादी करूंगा। हाँ। तो फिर वा लड़की का ढेठ सा पड़ गया। हाँ। न्यू बोली कि जब पिताजी वो लड़का दिखा दो, तो उसने खाओ तो नहीं? हाँ। बोला, अपने दामाद ने क्यों खाऊंगा मैं? हाँ। तो उसने लड़की ने होगा किमे जादू, वो मणि बना रही थी, वो लड़का उसका आगे खड़ा कर दिया, वो देख के बहुत खुश होया। अच्छा। बहुत खुश होया। हाँ। तो फिर उन्ने बोला, बेटा, तू आड़ा आया क्यूकर? इन बना में तो कोई भी नहीं आंदा। हाँ। तो उसने बता दी फिर। हाँ। अब न्यू और न्यू मेरे बाबू, काके सारे सात पत्थर के बना रखे हैं। हाँ। और मेरी काकी थी, बहुत सुंदर है। हाँ। और उसने यू झूड़ पर ते ठा ल्याया, चील बन के न। बोला, बाबा तो का पता लगाना हमने तो, कुछ भी हो जाओ तो। अच्छा। तो फिर न्यू बोला, भाई, बाबा है दूर बन में। हाँ। और मैं बता दूंगा बाबा की तो तने। और तू, अच्छा, पहुंच जाइए। उस टाइम तो जानी मांगण जा। हाँ, दाना तो सारे का घूमो, उसमें सारे का घूमा बन में। हाँ। तो फिर बोला, भाई, उस टाइम जाइए और उस टाइम इतना फिर उल्टा आ जाइए। अच्छा। पहुंच गया वो राजा का लड़का तो। हाँ। पहुंच गया, बोला, भाई, न्यू न का सिराणा न्यू न लाइए और न्यू न का न्यू न लाइए, अजब उठेगी। अच्छा, कुछ मंत्र मारता होगा। क्यों करता होगा? हाँ। दाने ने तो बेरा। हाँ। तो उस लड़के ने जाकर ने वो सिराणा अदला बदला करया और वा ठाई। और वा के जाने के उसने। हाँ। उन्ने बताई कि मैं तेरा, तू मेरी काकी लागे है। हाँ। तो फिर बेटा तू भी क्यों आ गया आड़े? हैं? तन्ने भी करेगा ही तो। हाँ। तेरे बाबू काके तो सारे पत्थर के बना रखे हैं, कई साल हो गए। अरे यू तो मन्ने क्यूकर ले चालेगा तू, यू तन्ने भी मारेगा बेटा। न्यू बोला, मन्ने कोना मारे, तू न्यू बूझ लिए इसने, आज आवे जब। हाँ। अब तू तो और बूढ़ा हो रहा। हाँ। और तू मर जाएगा तो मैं आड़ा बन में क्यूकर रहूंगी? हाँ। वो दाने ने समझा के घाल दिया वो, बेटा, न्यू और न्यू कहा ये तेरी काकी ने। हाँ। और तब बोला, तू आज उसने या बात बूझ लिया और मैं तड़के फिर इसे टाइम आऊंगा। अच्छा। और तो फिर वो आ गया लड़का, तो आ गया तो वा तो भूंडा मुंह करे पाई उसने। हाँ। और तो बाबा आंदे बोला, के बात है, आज किसी उदास हो रही है? बोला, मेरा आज न्यू विचार आया है, तू तो गुजर जाएगा, हाँ, और मैं इस बन में क्यूकर रहूंगी एकली? हाँ। बोला, मैं मरूं ही कोई नहीं। हाँ। बोला, तू क्यां तै नहीं मरे? बोला, आड़े था ना, 5 कोस दूर तो निरा पाणी है, अच्छा, और 5 कोस दूर है निरी आग, हाँ, और 5 कोस दूर है निरा तूफान, हाँ, और उड़े एक कुआ है 5 कोस दूर आड़े ते, और उस कुएं में एक पिंजरा है, और उस पिंजरे में तोता है, और तोते में मेरा जी है। हाँ। और उस कुएं में तो तोता कौन काढ़ेगा पिंजरा, ना किसी ने बेरा। इसमें पहुंच नहीं सकता। पहुंच नहीं सकता कोई भी। तो बूझ ली सारी बात। अगले दिन फिर जा हो लड़का। तो बोला, बेटा, न्यू और न्यू बताई है इसने तो। अच्छा। बोला, ठीक सै, इब तो हम आप पता कर लेंगे। हाँ। फिर वो दाना ने बोला, बस इब तो मैं आप पता लगा लूंगा। हाँ। दाना जाकर ने और उस कुएं में तो पिंजरे ने काढ़ ल्याया। अच्छा। काढ़ ल्याया तो वो छोरा जिसा उसका तोते का हाथ लावे है, तो, हाँ, बाबा का बुखार चढ़ गया है। हाँ। अच्छा, फिर दौर दौर ले गया। अर तने बोला, भाई ना मारे, इसमें मेरी जान है। हाँ। अक जमा नहीं मारूं, जो कुछ मैं कहूं ना, वो मान लिए, वो मान लूंगा। बोले, हाँ, सात मेरे काके बाबू, सात म्हारे घोड़े, हाँ, वो न्यू के न्यू जीवित कर दे। अच्छा। बोला, कर दूंगा। और बोला, हाँ, या हमारी काकी, इसने, हाँ, मेरी गेल घोड़े पर बैठा दे। अच्छा। तो फिर बोला, ना, इसने कोन बैठाऊंगा, कोन बैठाऊं, फिर नाड़ मरोड़ दे है, वो, हाँ, फिर डगमग हो जा है। अब कोन बैठावे, अब ना बैठा दूंगा। वो सातों दा घोड़े और वो बाबू काके वो जीवित कर दिए। अच्छा। और वो काकी घोड़े पर बिठा ली। हाँ। अच्छा, फिर वो काकी घोड़े पर बिठाए पाछे उस तोते ने न्यू कर गया जमा, वो तोता मर गया। न्यू न्यू बाबा मर गया। हाँ। तो फिर उस काकी ने बिठा के ने दाने धोरै फिर आ जा है। हाँ। आ जा है तो उस दाना उस लड़की की शादी कर दे उस गेल। हाँ, लड़की भी सुंदर होगी। लड़की भी सुंदर थी। तो आपणी भी शादी करवा ले जा है, काकी ने भी ले जा है, अर सातों काके बाबुआं अर घोड़ां अर न्यू गाम में न्यू खुशी खुशी होगी, नगरी में न्यू खुशी होगी। अब देखो, ऐसा राजकुमारां का ऐसा छोटा सा लड़का री। छोटा सा लड़का। हाँ, वो दादी री माँ के तो बतावे ही नहीं थी, ओहो, ऐसा बसाया छोट बालक ने। हाँ। देखो भला भाई, हैं? तो बेबे ये, हैं? हाँ, बहुत बढ़िया काम। हाँ, बहुत बढ़िया करया ना। फिर राजा के बालक भी इतने होशियार हों सैं जो राजा। हाँ, न्यू ए अड़ पकड़ गया रे। हाँ। हैं? और फिर उड़ै पहुंच गया धोरै। ये पहुंचा करे राजा महाराजा, कितना जम्मा काम हो। हैं? हाँ, ये पुलिसिया की ढाल खोज करे बिना रहवै कोनी। हाँ, बहुत बढ़िया काम करे वे बेचारे। वो सही बसे थे, सही रहे, फिर मौज कर दी तुम्हारा हमने। राम राम। राम राम।